तो देखा हला तो से मु टिके मद पीदेली तू कि माइंड करबुनी हेले मौसुमी मते भारी भोक हलानी कौन रोसे करिछु मते टिके खाइबा को दे। ओ बता मु तुम पई खाइबा नै आसुची। अरे हो हो शीघ्र आनो मते बहुत जोरे भोक होउची। अरे आनो शीघ्र आनो। अरे आनो पहिले बा। तम मुंड ठीक अच्छी ना पागल हो जाइछ। अरे जे अनु खाई मनिष माने पेट पुराउची से अनु को तमे पपाड़ी देला कोन कहिलो हरामजादी ए डाली भात मु खाइबी तोते अनु को जिंस मिललानी सामान्य भात डाली रोसई करी मते खाइबा को दैछु एटा कोन मनिष खांदी ए खाद्य कुकुर माने खांदी। तू जा मोर जे फिराग अछि मो ऊपर से जा हेले केबे भी अन्न थाड़ी को पपाड़ी बानी की एमिति अपमान करबानी। अरे अन्न थाड़ी पड़ा स्वयं माँ लक्ष्मी बास करती माँ लक्ष्मी अशांति हेले खाइबा को भी मिलबानी एमिति रे भी मो पाखरे किछि पैसा नथिला सेति भाई मो भात डाली रसई करिथिली। अबे चुप कर ओ बाबा करछि पैसा रो अभाव हेले हम घर नुओ तो पाखरे तो पैसा नथिला ता हेले मो बापा को टंका मागी चिकन किंबा माछ रसई करि थांदो मो बाबा रे पैसा कर छैतांदा तो बाबा रे नो हरामजादी जा तमे तिमी अमर सब जानितिले मो तुम सहित केबे भी बाहे न तांती। कोन कहिलो मु अमर सा तमे गोटे अमर सा तमे गोटे मंतर पर शैतान। कोन कहिलो मु शैतान तमे गोटे शैतान मु तो शैतान कहछु हरामजादी आज तो छाड़ीबिन तू मो मुंह ऊपर जवाब दे कथा को। हरामजादी भाईका तू बबू ऊपर जवाब दे आज मारी देबे। तो मां मो मुख ऊपर जवाब दे कथा कहूची सहित भाई ताको माटो मारबा पथली आ तू भी जदी बेसी कथा कहबो ताहले ताहले तोता भी मार बाबा रे पापा होई भी पापा ही नांती रे से गोटे अमर से पालटी जाई छ। ए आला छड़ी पूरी तोरे मते अमर से कहलो गोटे तर का हजार तर कई भी तमे गोटे अमर ता वाली कोन कहलो मु अमर सा तमे गोटे अमर ता छड़ीबिन आज तो मो मां पुओ को मारू मारू जीवन रो मारी देबे। अभी तू मोर से बसु बे राती मतर मो तो बियासी वो राती पूरे अत्याचार करतु अभी तू मोर से बसु बे अबे चुप रहो बाबा ए हरामजादी मो मुह ऊपर जवाब दे कथा कहूची आ देखो सामान्य भात डाल रोसई करी मते खाइबा को दैछे एटा कोन मनिष खादे नहीं बाबा ए खाद्य कुकुर माने खांदी मजा करते अरे ठीक करछि आ तू मनिष नुआ तू होई गोटे 12 बुला कुकुर
আর দিন সারা বুলুথিব রাত্রি হলে ঘরକୁ ফেরিব আরে ঘরে কোন হচ্ছে কোন নাই সে কথা বতারিছো আর তো পরি মধুকু আর সুন্দর পরি বহু মিলিছি শেষর রাতি কথারে মধু পিয়াসি বহু রাতি পর্যন্ত অত্যাচার করছো তুমি পুଅ ডাকিବାକୁ লাଜ ଲାଗୁଛି ମତେ ଲାଜ আরে সূর্য তাকে বুঝাইবু সে মদ ছাড়িদিও বলি সে মদ কাইকি পিউছে রে বাবু প্রতিদিন মদ পিয়াসি বউ ଆଉ নাতিকে ঝগড়া করছু কাইকে ঘরটা কসান্তি করছু মো মাহে কাকে রাত ছড়িছি সূর্য সে মদ ছাড়ি ভাল রাস্তা পেরিয়া ଥାଉ ମା ଆଉ ବାପା ଥାଉ ବାପା ତାଙ୍କୁ କିଛି କୁହନ୍ତୁନି ସେ କାହିଁକି ନା ମଦ ପିଇଛନ୍ତି କାହାରି କଥା ଶୁଣିବେନି ମୁଁ ଚାହୁଁଛି ତାଙ୍କ ପାଇଁ ଅଣ୍ଡା ନହେଲେ ମାଛ ରୋଷେଇ କରିଦେବି আহিরে মা নাহি তুই এ শয়তান পাই রসই করিবনি রে মা এই শয়তান হচ্ছে ডালি মতো খাইবি তো ভালো কথা ন হেলে তুই হোটেলে যাই চিকেন মতো খাই যাসু তুই তা ভাই রসই করবি রে মা ঠিক আছে বাবা মু এ ভাত ঠালি খাইবিনি মু কো হোটেলে যাই চিকেন ভাত খাই খেয়ে আসবি শীঘ্র পারতু আর তাই যাবো যাই আর রাম দাদা ବାପା ବାପା ସୂର୍ଯ୍ୟକୁ ବାହାରି କାଢି ବାପା तुझे चालीगली मা ଅଟକାଅ ମା ବାପା तुझे ଚାଲିଗଲି ବାପା সে মদ নিশার সিনা রাগিকি চালিগলা সে মদ নিশা কমিগলে সে পুଣି ঘরକୁ ফেরি আসিব চাল মা ঘরକୁ চাল রাতি হলে কেলামি চাল মা